19 तारीख के हे रिकॉर्डिंग, तो रिकॉर्डिंग कंप्लीट करके, 19 तारीख को रायपुर में रिकॉर्डिंग भी हे और साथ साथ रामायण भी हे। तो हमर मन के भेंट रामायण में होही, ओकर बाद रामायण से घर जाना होही, ऐसे होही। तो ऐसे हे संगवारी हो, एक कलाकार वाला स्ट्रगल। आप मन तो जानथो, हर चीज़ में स्ट्रगल जरूरी हे। जब तक संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी ये बिहिनिया वाला बेरा, वो आप मन तो जानत हो कि मैं हूँ हमर दीदी गाँव पठारीडीह में, अउ पठारीडीह में हूँ। त आज हरे पूजा, काली रहिसे छठी, अउ अभी सब्बो झन छत में सकला हन संगवारी हो। ये दे देखो, सब झन सकला हे, एती दाई मन का, दाई हे, पापा हे, अउ फूफा हे, अउ फूफा के भाई, मतलब फूफा हरे। आप मन का मानथो फूफा के भाई ला, ते मन बताहू ना, फूफा तो मानत हो, लेकिन अलग अलग डाहन अलग अलग नत्ता रहिथे। एती हमर बुआ हे दे, या जय जोहार या। जय जोहार। अउ सब झन बरबट्टी टोरा संगवारी हो, काबर के आप मन तो जानथो सियान मन के काय बूता रथे, इसने तो बूता रथे, अउ इही मन मेन काज करथे। अउ एती अउ हमर बड़े बुआ हे। अरे, मन जावत हन किथे हो? माँ हे, भाभी हे। तो जा, यही दे दे पैसे, का किथे चना। बरबट्टी टोरा थे। ए दे वो, का खात हस वो? ए, हाय। का खात हस? कैती का देखना में बैठे हो। का भाग गे? एती आलू पौला संगवारी हो। अउ आज ना, आज पूजा हे, तेकर सेती ए देखो दीदी हा भिड़े हे प्रसाद बनई में। ए दे का का बनाबे? अउ पूरा बेटीच माई मन बनाथे एला। अच्छा, नहाक बनाही ना, नहा डरे हते हतो। अउ एती भाभी का साग भूंजत हस भाभी? पूरा कल के रंधना गढ़ना, आज के रंधना गढ़ना पूरा भाभीच के हाथों हे। ए दे मसूर अउ भांटा बनत संगवारी हो, बिहिनिया बिहिनिया ले मस्त कई दिखत साग ह। अभीच ले ऐसे लागत लालच आवत हे। अउ हमर दीदी मस्त तैयार होगे पूजा में बैठे बर। महाराज के अगोरा हे, जल्दी बुलाओ महाराज ला हो। अउ संगवारी हो, आज हरे रथ यात्रा, त आप जम्मो झन ला रथ यात्रा के गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ हो सकथे त हमन ह जल्दी अगर पूजा पाठ हो जाही ने त रायपुर जाबो, ऐसे के सोचत हन, लेकिन पता नहीं जवाही कि नहीं जवाही, तेला देखथन। अउ ये हरे नजारा छत में जाए के बाद यहाँ के, ये दे। का खात हस? का खात हस? ए दादा, ए, ए, ए। संगवारी हो, अभी हमन पूरा पठारीडीह के बस्ती ला घूमत हवन। हमन जात हन, एक झन दीदी ए पारा म रथे तेती, उही डहान बैठ के आबो लम ठम। सगा वाला आप मन जानथो तो है नी, सगा मन के बुताच का रहिथे, एकर घर बैठई, ओकर घर बैठई ना, वो सगा मन के बुताच का रहिथे, खवई अउ बैठई, रेंगई, एती ओती। बस। हेलो संगवारी हो, कल के बैठते छन ते बैठते छन। में अउ स्वागत है मोर चैनल में। अउ मस्त गांव गंवई वाला नजारा एक नंबर। एती बने चुट गे वो, पहिली एको ठन नहीं रहा नी दीदी, घर उठाए ला रहे त। ए नो हरे वो, वो हाथी है नया पठारीडीह। हाँ, आप मन पूछू संगवारी हो दीदी कौन से पठारीडीह हरे, त ए हा जुन्ना पठारीडीह हरे, जिहाँ मोर दीदी रहिथे, वो हा जुन्ना पठारीडीह। जानथे सब, कड़रका, बेरला, सब जानथे गा। एमन नया नया बनत। एती एक ठन नहीं बने रहिस जब हमन वो समय दीदी मन के घर उठाए हन। ये देखो, पूरा कंपनी एरिया हरे संगवारी हो एकदम। ए दऊ हे उसने 10 मत। ए जमीन मन ला लेक बनात होही कि छेक के बनात होही? छेक के। हमरो गाँव में तो पूरा छेकल बना है। आठे दिन एक दिन रथे तो रेहे बना के लेके। संगवारी हो, कभी कभी ना, मतलब ऐसे लागथे इसने घूमत रहे का, त मैं टाइम पास करत हूँ का, टाइम वेस्ट करत हूँ का, ऐसे लगथे। लेकिन कभी कभी ना परिवार के साथ भी समय बिता लेना चाहिए, काबर कि ये समय बार बार नहीं मिले। अउ मोला पता है कि मोर साथ अब तो मैं ससुराल चल दे हूँ, त ये वाला समय मोला बहुत कम ही मिली। अभी मिले आषाढ़ माने ला हूँ त तीजा माने ला हूँ, त तीजा माने ला हूँ तब भी नहीं मिले, काबर कि सब अपन अपन घर में रही। हमर घर बुआ मन ह, ए साल आबे नहीं वो तीजा, आबे आ, त हम आए रबो दई, आबे। सबो झन आहू। तीजा तो पूरा रोटी दीदी मन ला इचे लान लू ता। तीजा में पूरा रोटी पीठा खवई पियई उसने चलथे संगवारी हो। अउ हमर दीदी आथे ना, त एक से एक एक्सपेरिमेंट करत रथे, का का, का का बनाथे, तो मजा आ जाथे। ये दे। हरि ओम्। नमः स्वाहा। स्वाहा। दंडाय नमः स्वाहा। स्वाहा। महेश्वराय नमः स्वाहा। स्वाहा। शूलाय नमः स्वाहा। स्वाहा। ओम महादेवाय नमः स्वाहा। स्वाहा। शिवाय नमः स्वाहा। स्वाहा। शिवे नमः स्वाहा। स्वाहा। शिवे नमः स्वाहा। स्वाहा। पूर्णाय नमः स्वाहा। स्वाहा। दीक्षाय नमः स्वाहा। स्वाहा। मंगलाय नमः स्वाहा। स्वाहा। शिवे नमः स्वाहा। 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 ओम मेदिन्ये नमः स्वाहा। गंगाय नमः स्वाहा। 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 सिंहे नमः स्वाहा। स्वाहा। चक्रवर्ती नमः स्वाहा। स्वाहा। गोदावरी नमः स्वाहा। स्वाहा। आदित्याय नमः स्वाहा। स्वाहा। शिवाय नमः स्वाहा। स्वाहा। शिवाय नमः स्वाहा। स्वाहा। कृष्णाय नमः स्वाहा। स्वाहा। श्रीमते नमः स्वाहा। स्वाहा। रुद्राय नमः स्वाहा। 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 वो कर ले डॉक्टर। स्वाहा। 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 नीचे, नीचे, नीचे। स्वाहा। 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 स्वाहा बोलना जरूरी है। स्वाहा। ओए, यहाँ पे एक हम लास्ट में डाल। लास्ट में डाल। आना। संगवारी हो, आज ये देखो, ये हरे दीदी के बेटी हरे, अहू दीदीच के बेटी हरे। त ते गे हे अटारी में ना, अउ ए दीदी तो जानथो, ए ह गे हे गुढ़ियारी में। अउ अभी मोला संग दे बर आहे, काबर कि अचानक से पता चलिस संगवारी हो कि आज हरे रथ यात्रा तो हरे, आप मन जानत हो। मोर घर जाए के कोई प्लानिंग नहीं रहिस ना, एकदम अचानक से पता चलथे कि आज है लोक रागनी के कार्यक्रम। अउ लोक रागनी में जो सिंगर है गीतांजलि, आप मन जानथो, ओ हा आज कुछ कारण से, अपन निजी कारण से नहीं आवत हे। तो ऐसे कुछ नहीं रहिस कि आज कार्यक्रम में जाने की, एकदम अचानक से सडनली कॉल आइस हे। अउ एकदम सब सगा मन ला छोड़ के जात हों संगवारी हो, पूजा भी मैं पूरा नहीं कर पाए हों। तो ऐसे होथे कलाकार के जीवन ह, कभी भी कहीं भी पहुँच जाथन हमन, है नी? त ये हे मोर साथ में लेगत हों मोर दूत हिना बती ला। मैं नाचे जात हों। अउ ना हमन कुछ ए वाला प्रोग्राम वाला सामान भी नहीं पकड़े ना, कुछ भी सब खान। ए नहीं खाए, ते नहीं खास का? उहाँ खा। आई हाँ, उहाँ खा हस या। चल तो नाश्ता कराहूँ। अनानास ला खा रहे ना, तो जीभ पूरा छिला गए। नाश्ता कराहूँ। तो खीर भर पूरी। त संगवारी हो, हमन अभी बस के वेट करत हन। बस मिलही त बस में जाबो, नहीं मिलही ना त ऑटो में जाबो। ऑटो भी देखो ठन नहीं चले दे यार, ऑटो नहीं चलत हे। जीजा ला का देते तो? ना, ये चेकिंग चलत हे। चेकिंग चलत हे, ये टाटीगंज तक नहीं जाए। चेकिंग में कैसे अगर भनपुरी तक अमरा दी त? भनपुरी कितना दूर है? वही है बिरगांव पर। ये बोलते हैं तो चलना किधर दिख ले दिया फिर। नहीं, नहीं, भनपुरी तक अगर ए भाई बस तो आही ना। हाँ, चलथे या बस में चलथे। हाँ, तो नहीं लगे। ओ, लेकिन टाटीबंध तक तो दूसरा बस पकड़े। नहीं, टाटीबंध से तो मैं पकड़ लूँ, नहीं लागे, ओकर बाद कोई दिक्कत नहीं है। त संगवारी हो, हमन एकदम सगा मन ल आबो, 2 दिन ले रहबो, ऐसे वाला रहे हन, लेकिन अचानक से वैसने वाला है चलिस, त हमन ह जावत हन, कैसे करबे होथे। संगवारी हो, तो फाइनली हमन ह कार्यक्रम वाला ठउर में पहुंच गे हवन। अउ आज के हमर लुक हे, देख सकत हो, ओड़िया पैटर्न, ओड़िया वाला साड़ी पहिने हन हमन ह, काबर कि आज मन लागी सबे पहिने के। अउ एती दीदी भी वहीच पहिने हे एदे। अउ हिना, वैसे हमन आए बर बहुत टाइम के आगे हवन, लगभग 6 बज गे रिहिस ना, मैं आए हँव, ज्यादा हो गे रिहिस, लगभग 6 बज गे रिहिस हवे। अउ आके मन तैयार हो गे ना आज, लेकिन पानी ह चालू हो गे संगवारी हो, ठउर में आ गे हन। तैयार तो हमन भिलाई से होके आहन, लेकिन पानी जो है वो गिरने वाला है। तो चलो संगवारी हो, अभी हमन अपन एहम फेर जाथन। अब पता नहीं कार्यक्रम के जैसे भी तैसे है, जो भी है, लेकिन पानी बनेच गिरे के चालू हो गे। हमन पंडाल तरी हाबन, ये देख सकत हो, ये पंडाल है में, फिर भी से पानी गिरे के चालू हो गे। चलो गाड़ी में, चलो चलो, सब तैयार हो बैठे संगवारी हो। देखो ये दे, ए देखो। बैग ह भीग जइसे। चलो चलो चलो। ओ, धरो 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 धरो। तो संगवारी हो, देखो कतका ज्यादा पानी चालू हो गे, अउ पानी चालू हो गे, अउ बाहर पार डोम सेट नहीं लगा है, मतलब वाटर प्रूफ पंडाल नहीं लगा है, केवल मंच में लगा है। देखो, तो हमन सब झन मंच में बैठे हन, ए दे, सब झन ए दे, बहुत ज्यादा पानी गिर के कैसे करबे अब। त संगवारी हो, अभी मैं हव, अभी होगे बिहनिया के बेरा, अउ बिहनिया ले मैं हव भिलाई के जगह में, अउ ये भिलाई के कार्यशाला में, लोक रागनी के कार्यशाला में। अउ कल के कार्यक्रम, आप मन कहू दीदी ते कार्यक्रम के कैसे नहीं दिखास कहिके, त कार्यक्रम काली मैं दिखाए रहूँ ना कि पानी गिरत ऐसे कहिके, तो वो पानी बहुत ज्यादा बढ़ गे रिहिस हावय, जेकर चलते कार्यक्रम ह कैंसिल होइस हावय। खाना वाना खा के हमन यहाँ हन संगवारी हो, अउ आराम करे हन। अउ अब हिना अउ मैं ह जावत हवं। वैसे कल हमन पठारीडीह से टोला बस में आएच रहते, लेकिन अब पठारीडीह से ना आके भिलाई से टोला जावत हन, काबर कि हमर सब्बो सामान ऊंचे छूटे हे। ओकर बाद एक दू दिन, ओकर बाद अपन घर चले जाहूँ संगवारी, अपन ससुराल, है नहीं। तो वैसे मैं एतिन ले दिखा, एतिन ले मैं ह जा सकत रहे हों, ये का कथे, अपन ससुराल, लेकिन वही है, मैं सामान वगैरह कुछ नहीं लाहूँ। और माँ मन से भी भेंट करके जाना जरूरी है, काबर कि मोला ले बर आए रहिस ना माँ मन ह, मतलब पापा मन ह असाढ़ ले बर आए रहिस हे, त इसने एकाएक जाना उचित नहीं है। और 19 तारीख के है रिकॉर्डिंग, तो रिकॉर्डिंग कंप्लीट करके, 19 तारीख को रायपुर में रिकॉर्डिंग भी है और साथ साथ रामायण भी है। तो हमर मन के भेंट रामायण में होही, ओकर बाद रामायण से घर जाना होही, ऐसे होही। तो ऐसे है संगवारी हो, एक कलाकार वाला स्ट्रगल। आप मन तो जानथो, हर चीज़ में स्ट्रगल जरूरी है। जब तक स्ट्रगल नहीं करबे, बहुत झन मन कहिथो ना कि दीदी तो इतना संघर्ष करेस, इतना स्ट्रगल करे हस तोर जीवन में, और अभी भी वो स्ट्रगल, वो संघर्ष बाकी है, काबर कि जीवन ही संघर्ष है संगवारी हो। जब तक संघर्ष नहीं करबे तब तक आगे बिना मेहनत से फल नहीं मिले, कुछ नहीं कर सकस। अउ हाँ, कभी भी ये सोच के नहीं चलना चाहिए कि अब मैं सफल हो गया हूँ, है ना। हमेशा अपन आप ला अधूरा ही समझना चाहिए और हमेशा स्ट्रगल करते रहना चाहिए। अगर एकाएक स्ट्रगल करना बंद कर देबे ना, तो शायद आप मन मोला उतना पसंद करत हो स्ट्रगल के कारण। अगर मैं स्ट्रगल करना बंद कर दूँ ना, तो शायद आप मन मोला उतना देखना पसंद नहीं करहू। ऐसे भी है, स्ट्रगल जरूरी है, जीवन है, जीवन ही संघर्ष है। जैसे ये करत अभी संघर्ष, बेचारी पढ़ाय ल जाथे, कपड़ा सिलथे, दुकान खोले हे। ऐसे सीखे हो। अउ अभी संघर्ष एक प्रयास में जुड़े हस का? हाँ। संघर्ष एक प्रयास वाला सब झन मोला ऐसे समझथे, सरकारी है कि प्राइवेट है, ऐसे कि नौकरी लग गई, ऐसे ही डाले एक तरह से हो ना, ये प्राइवेट संस्था हरे का, हाँ। संकल्प एक प्रयास है, लेकिन हाँ। अच्छा मुहिम हरे, लइका मन ला, लइका मन के बुद्धि बढ़ाए के। भले कम मिलथे, लेकिन इज्जत पूरा फुल मिलथे। तो चलो संगवारी, अभी हमन बस पकड़े बर जात हन। अभी हमन, हाँ, ये करबो, नाश्ता करबो, ओकर बाद बस पकड़बो, फिर हम